देखो, अउ सात बार दूल्हा के हल्दी लगाबो, ऐसे देखो। एक दिन चढ़ गे। चलो गाना गाओ शादी वाला। दे, दूल्हा की तरफ से पहना दे। चल बाबू, दूल्हा। मैं आग में चले गया। हाँ, चलो, ऐसे। अब चल, आरती करन दे। आरती करे ना? होगे, होगे। बारात बघारे रहिस, वरमाला होगे। अब ये देखो, दूल्हा दुल्हन। गुद्दा, गुद्दा। पैसा उठा। गुद्दा। करी? तो संगवारी हो, महूँ हा टिकावन टिकत हों। अब मैं जा रहा हूँ भाई, मैं तो कपड़े निकालने। तेलो संगवारी। मम्मी, मैं कपड़े निकाल। देख सकते हो। मैं भी बनाऊँ क्या? ऐसे करने आएगा? हाँ, आ जाएगा। मैं जब तक इसको नहीं, इसको नहीं, इसको नहीं। ये लाइए। ये देखो संगवारी, मेरे को भी दो ना कोई। ये वाला बस डिजाइन आथे मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के रोशनी साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद हे आप मन अच्छा हो। तो आज हरे संगवारी हो अक्ती, अक्ती तिहार के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, है नहीं संगवारी? एक साथ। हाँ। नहीं, बोलो, अक्ती तिहार के आप मन ला बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, हमन गुड्डा गुड़िया के शादी करने वाला हन, अउ आप मन ब्लॉग में बने रहू अउ वीडियो ला पूरा आखिरी तक देखू संगवारी हो, बहुत मजा आने वाला हे। अउ मैं आए हों संगवारी हो अपन मइके, मइके। अपन माँ यहाँ। ये देखो, तो हमन करत हन संगवारी हो गुड्डा गुड़िया के शादी, अउ आप मन ब्लॉग में बने रहू अउ वीडियो पसंद आही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब कर दू, है नी? ये देखो, मैं वीडियो के, का कहते हैं, शुरुआत नहीं करे रहे संगवारी हो, मन हल्दी वल्दी खेले के बाद में ना याद होइसे तो वीडियो के शुरुआत करत हों यहाँ पर। ये देख सकते हो, तो दूल्हा दुल्हन ला हल्दी लग गे हे, सात बार लग गे हे, सात बार उतर भी गे हे। अब बाद में टिकावन करबो, अउ आप मन ब्लॉग में बने रहो, ठीक है? वो देख किसका घर है। अब वीडियो कैसे लगिस तो जरूर से बताओ। मैक्स में देख ना। अब हमन हल्दी भी खेलेंगे। Round brown. ये देखो संगवारी हो, हमन हा गुड्डा गुड़िया के शादी करने वाला हन। तो ये मड़वा बन गे संगवारी हो, एला ना तैयार करबो, अभी सजाबो। तीन कलर के देख सकते हो, ये देखो, ये देखो, तीन कलर के चावल बना हन, ओमे सजाबो संगवारी हो। आप मन ब्लॉग में बने रहो। चल दादू। और ये आप, एक एक कलर करके ना ऐसे ही सजाना है। कैसे? ऐसे एक एक कलर ऐसे। तो पकड़ना ऐसे, क्या? ऐसे, ऐसे रखना है। बस। ऐसे। ऐसे, ऐसे तीनों को हाँ, रखना है पूरा? चल एक कलर तू पकड़। कौन सा कलर पकड़ूं? कोई सी भी कलर, नीला को पकड़। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, हमन ना ये मड़वा ला सजात हन, दिखा। अरे देखो दादू ला। अरे ये बाहर को छोड़, कहाँ पास पूरा छोड़, यहाँ पे सीधा। हाँ, ऐसे ना बीच बीच में कर, हाँ, तीन कलर है ना, उसको लगाना। तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन सजात हन मड़वा ला। ना दादू, बोल ना कुछ। हाँ, मैं सजात हूँ। अउ देखो संगवारी हो, हल्दी लगाने वाला हन, तो हमन हल्दी वाला बिंदिया पहने हन दोनों झन, दादू अउ मैं। अरे यार, मेरे ही हो रहे। चलो। तो संगवारी हो, ये देखो, मैं है ना चौक पूरत में नया डिजाइन देखो संगवारी, कामे रखे। ये देखो यार, हाँ। येलो और पर्पल। बताइए सही कौन सा कलर है? मस्त बना। ये है। ऐसे। और this, what is this color? Purple. What is this color? हटो। Yellow. What is this color? What is this? Purple. Yes. What is this color? नहीं बेटा, ये बिगड़ जाएगा। नहीं बाबू, ये नहीं करते रे बच्चा। ऐसे। तो कैसे दिखत हे संगवारी हो, देखो मड़वा सजे के बाद में। मम्मी, यहाँ पर भी कर दे। हाँ, हो गया। रोशनी मौसी कर रही है। ले ईशान, दादी श्रद्धा, वो जला, दिया जला। अब दिया जला। माचिस लाई है? हाँ। ये देखो, माचिस से चल जला। और नील को भी बुलाना। ये तो गेम खेल रहे हैं। तो संगवारी हो, आज हरे अक्ती। अरे यार, तो गरम हो गया। ले दे, मैं जलाती हूँ। मैं जला रही हूँ। अच्छा, जलाना, हवा चलाती फिर। देख के इधर से, हाथ मत जले। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर मड़वा सज गे। अब दूल्हा दुल्हन ला हल्दी लगाबो। अउ आप मन बने रहो संगवारी हो, वीडियो ला आखिरी तक देखू, मजा आने वाला है आप मन ला। अउ कइसे दिखत हे हमर मड़वा हा, तेला बताहू आप मन कमेंट करके। हाँ ना। तो संगवारी हो, देखो, हल्दी लगाए बर दूल्हा आथे, आ ना दुल्हन लेके, आवत नहीं, दुल्हन लेके आथे। देखो, आ ये पर्रा वाली, ये ढेरहिन हरे। चल, वही में रख ना। हाँ, अब रख, वहाँ पर नहीं रखना है। हाँ, देख, यहाँ पर। अब दूल्हा ल पहली हल्दी लगाबो संगवारी हो, ये देखो, मैं लगाहूँ फिर ना, तुमन लगाओ। ऐसे मैं अच्छा से बांध लूँ एला। तो संगवारी हो, देखो, ऐसे पहले लगाना है, ऐसे। तो पहले मड़वा मन में लगा लेबो संगवारी हो। ये देखो, अउ सात बार दूल्हा के हल्दी लगाबो। एक दिन चढ़ गई। चलो गाना गाओ शादी वाला। कसम से यार। छः, सात, आठ, नौ। ले लो। अब श्रद्धा लगाही संगवारी हो, मैं सात बार लगा चुकी हूँ। चल, बंद कर दी। तो संगवारी हो, ये देखो, श्रद्धा अब हल्दी लगाही। एक, दो। एमन में एक एक बार लगा दन, दूल्हा में ना सात बार लगाबे, हैं? ठीक है। अउ ढेरहिन लगा संगवारी हो, पहली मैं बता दे हूँ। एक, दो। तो मस्त मजा आथे एकदम, सही के शादी करत हन तैसे लगत हे ना श्रद्धा? कैसे? चार, पाँच, छः, सात। हाँ, एक बार और ले ले। सात बार हो गए। सात बार। ए, आधे पता है ईशान ल एकदम। सात। सेवन टाइम्स। हो गया? हाँ, चलो। अब दुल्हन के हल्दी लगाबो संगवारी हो। ये दुल्हन। अरे दुल्हन, चल। ये देखो। चल साथ। चलिए दुल्हन, अब यहाँ पर बैठ के चल, अब लगा। मैं सबसे पहले लगा लेती हूँ। अब दुल्हन ला हल्दी लगही। अच्छा से बैठना दादा। चुप ना वो। चुप साले, चुप साले। ऊपर चढ़ान वो। हाँ, ऊपर चढ़ाते। तहने मन बरात लेके आही। ये दे नील बाबू, है ना नील? बराती आओगे ना फिर? नाचते नाचते कैसे आओगे? बराती डांस करत आही। और इधर आ, इधर, इधर, उधर मत आ। ये हल्दी वाला डांस है। चलो, हल्दी लगाहूँ, आप कट खेलबो। आओ रे, देखो, ये देखो, ये। अब चल, मुरुम लगाओ ना रे। ऐसे, ऐसे, बस, टीका। और ऐसे, ऐसे, हल्दी लगाओ रे। अब ईशान नहीं आथे संगवारी हो, देखो। और नहीं खेलो। ईशान गुस्सा हो गया। ईशान गुस्सा आ जाथे कक्कन में। तो ये देखो संगवारी हो, मैं ह ना अभी बनाहूँ मोमोज, तेकर आटा ला ना गूँथ के रखे हूँ, अब बनाहूँ, आप मन ब्लॉग में बने रहो। तो ये देखो संगवारी हो, पत्ता गोभी वाला बनाहूँ। अब एकर चटनी भी बना चुके हूँ, देखो लाल वाला। बस एला ना बना के एला स्टीम करना है। हेलो दोस्तों, बाय बाय। मौसी ने बना दिया मोमोज। मोमोज। हेलो दोस्तों, कुकी चाचा, और किसको खाना है? एकदम हल्ला करके संगवारी हो, देखता हूँ। जिसको जिसको खाना है, आ जाओ। जिसको जिसको खाना है, अपने घर पे बना के खा लो। जिसको जिसको खाना है, घर में बना के खा लो, यहाँ भी आ जाओ। यहाँ आओ बोलो। यहाँ आ जाओ संगवारी हो। हाँ। चटनी तैयार हो गया? ये देखो संगवारी हो, ये दे। ये देखो संगवारी हो, मस्त में है ना, पहले बड़े से रोटी बनाहूँ और ओला कटिंग करके ओला स्टफिंग भरहूँ, एला देख सकते हो। मैं भी बनाऊँ क्या? ऐसे करने आएगा? हाँ, आ जाएगा। मैं जब इसको नहीं, इसको नहीं, इसको नहीं। ये लाइए। ये देखो संगवारी हो। मेरे को भी दो ना कोई। ये वाला बस डिजाइन आथे मोला। और फिर और आता है ना? बच्चा मन के मारे। ए देखो संगवारी हो। अक्ति हरे संगवारी हो, बड़ा पूड़ी ना बना के हमन ना ये बनाथन, एकर मन के फरमाइश हे आजकल के बच्चा मन के। मौसी हम लोग को वादा करी थी कि बनाऊंगी करके, तो हम लोग भी बोल दिए। ए देखो संगवारी हो, ये का का कर रही है बच्चा मन। इसको गोल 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 कर दीजिए। तो देखो संगवारी हो, स्टीम वाला बनाए रहे ना, ओला खा चुके हे आधा, और ये वाला बनत हे फ्राई वाला, एला फ्राई करत हूँ अच्छा से। दुल्हन कैसे लगी, कमेंट में बताना। हाँ, हमर दुल्हन कैसे लगत, तेला बताओ संगवारी हो। ये देख, सब तैयारी कर ले हन। चलो, चल ऐसे। ये देख, तेरे तरफ से ऐसे आती तरफ में। चला, अब ऐसे दुल्हन, हाँ, तेरी ये लगा दे, दिखाओ। नहीं। हाँ, तेरे भी लगा दे ना। ऐसा कुछ नहीं होता। आ बेटा, आ जा, ईशान। आ जा, आ जा। अब ये देख, दुल्हन की तरफ से ये लगा तो संगवारी। दिखा बेटा, ऐसे कर ना, इधर मुंह कर। लाना रे, दुल्हन ला सामने लाना। ऐसे लाना, ऐसे करके। इधर हाथ से, ऐसे करके। इधर लाना रे, सामने लाना। यहाँ पे बराबर नहीं रखना। हाँ, अब चलिए इसे जयमाला करो। दुल्हन, हाँ, बस बेटा, बस, बस। हो गया, हो गया, ये देखिए। चलो, तीन लाना, यहाँ पर लाना। सूरज भक्ति। हाँ, ऐसे ऊपर करना, हाथ मन लग, हाँ, ऐसे, very good। अब ये दे, दूल्हा तरफ से पहना दे। चल बाबू, मैं आग में चलेगा। हाँ, चलो, ऐसे। अब चल, आरती करा, आरती करे ना। होगी, होगी। बारात पर घाट रही, वरमाला होगी। अब ये देखो, दूल्हा, दूल्हा। आने इधर कर। ये। चल, हो गई। हाँ, तो ये देखो संगवारी हो, अभी ना दूल्हा दुल्हन के शादी होने वाला है, आप मन ब्लॉग में बने रहू, ठीक है। ये देखो, तो कैसे लगत हे हमर दूल्हा दुल्हन हा, तेला कमेंट करके बताओ। हाँ, चलो, चलो, फेरा करवाथन पहले। चल, चल दादू, दूल्हा को पकड़। तो संगवारी हो, अभी अब सिंदूर, का बोलते हो ना? सिंदूर भरी। सिंदूर भरी संगवारी हो। सेवन टाइम्स। पता है संगवारी मन। सात बार ना सिंदूर दान करते हैं। भांवर हो गई संगवारी हो, सिंदूर। ये दूल्हा के तरफ से है भाई। सात बार। अब ना लेकर के, हाँ, चलते हैं। इसको ऐसे दे दो। हो गया, अब हाँ, पूरा सीधा दे। ये निकल वाली हो, हमारे दुनिया के साथ, साथ करो। तो जल्दी में इतना माफ कर दो। हाँ, मत करना, सीधा लाओ। भाई, तो नखर मार खाओ, बेचारा। ये बार आदमी देखो तो बंद कर दे, बंद कर यार, एक बार में करता नहीं है। तो संगवारी हो, हमर दूल्हा दुल्हन कइसे दिखत हे, तेला आप मन कमेंट करहू। हाँ, चल दादू, अउ टिकावन शुरू हो चुके हे संगवारी हो, शादी वादी तो सब चीज हो गे, फेरा, शादी, भांवर सब चीज हो गे ना दादू। टिकावन के बाद आपको देखना। अब ये रे देखो, ये गुड़िया टिके बर आए। गुड़िया नहीं, बुढ़िया। चेहरा दिखा, तेरे बाल के कारण चेहरा भी नहीं। तो ये देखो संगवारी हो, माँ हा टिके बर आहे दूल्हा दुल्हन ला। माँ बने धराबे पैसा हो। ईशान, बैठ ना अच्छे से। जा बेटा, चल, दोनों भाई वाला, मस्त वाला। शादी होए के बाद में संगवारी देखो, दूल्हा दुल्हन डांस करवात हों मैं, हाँ। अरे हो, अभी मैं पहुंच हूँ, आप ब्लॉग में बने रहो, है ना? इसमें 7 बार सौंपना है संगवारी हो। ठीक है ना बेटा? तो संगवारी हो, हमर अक्ति बिहाव वाला और वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, शादी हो चुकी है, देख सकते हो। और अक्ति बिहाव वाला वीडियो कइसे लगिस हे, तेला कमेंट करके बताओ। और पसंद आइस हे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो आज की वीडियो यहीं पर एंड करता है, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये देखो संगवारी हो, ये दूल्हा दुल्हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।